सभे मगहिया भाई बहिन के भुलेटन काका के राम राम। आथिन मगहिया खबर में सुनथिन देश दुनिया के खबर। बिहार के विश्वविद्यालय में 55% शिक्षक के है कमी, कोई तरह से चल रहा है विश्वविद्यालय। ज्ञान चतुर्वेदी के हिंदी उपन्यास पागलखाना लेल भेटायल व्यास सम्मान 2022। अब एक क्लिक पर भेटायल बिहार में जमीन के समूले जानकारी। बिहार में भाजपा 45 गो जिलाध्यक्ष के नाम घोषित कर देलक हे। राष्ट्रीय लोक जनता दल के अध्यक्ष उपेंद्र कुशवाहा के भेटायल 22+ श्रेणी के सुरक्षा। तमिलनाडु के मुख्यमंत्री एम के स्टालिन कहलका कि भाजपा के नेता फैललन बिहार में मजूर के मारपीट के अफवाह। दिल्ली के पूर्व डिप्टी सीएम मनीष सिसोदिया पर ईडी कसल शिकंजा। जेडीयू के पूर्व विधायक राम बालक सिंह के दोहरा हत्याकांड में स्वतंत्र सेनानी एक्सप्रेस से कैल गेल गिरफ्तार। रामचंद्र पौडेल बनलन नेपाल के तीसर राष्ट्रपति। रूस के दावा है कि यूक्रेन के बरमूटा पर वो कब्जा जमा लेलक हे। फ्रांस में सेवानिवृत्ति के उम्र 64 साल करेला लोग कैलन प्रदर्शन। अभी वहां सेवानिवृत्ति के उम्र 62 साल है। जापान में द्वीप के संख्या दोगुना हो गया। रूस के सैन्य सहायता दे सका है चीन। प्रेम प्रकाश उर्फ चिंटू सिंह बनलन गया भाजपा के जिलाध्यक्ष। टेपा गांव में अश्लील गाना बंद करावे के विवाद में चलल गोली, जेकरा में 12 बच्छर के एगो लड़की प्रियंका के हो गए मौत। बैरागी मोहल्ला में आइसक्रीम फैक्ट्री में आग लग गेल, जेकरा से फैक्ट्री जर के हो गेल खाक। डुमरिया के 2 गो तालाब में डाल देल गेल जहर, जेकरा से 5 लाख के मछली मर गेला। और अब कुछ खेल के समाचार। भारत ऑस्ट्रेलिया के बीच चौथा टेस्ट के पहला दिन ऑस्ट्रेलिया 4 विकेट पर बनौलक 255 रन। ऑस्ट्रेलिया के उस्मान ख्वाजा जड़लन शतक। बिहार के लक्ष्मी झा किलोमंजारी पर्वत के चोटी कैलन फतह। YPL में मुंबई इंडियंस दिल्ली कैपिटल्स के हरा दिलक। मुंबई इंडियन के ही हैट्रिक जीत है। 18 बच्छर में पहिल बेर ऐसन होए कि राफेल नाडाल शीर्ष 10 से बाहर हो जतन। बांग्लादेश पहिलका T20 में इंग्लैंड के 6 विकेट से हरा दिला। चल चली एक बेर फिर से अपने सभे के बुलेटन काका के राम राम।